धर्मे। तो इन्ना तरंगा नवा घर पद्दा गही नामे हेको। इन्ना इसन उपास तोड़ाय शक्ति झंडा इजा लक्की रई और अक्कुन एम पुजार बाबस गही अगुवाई नू धरती पूजा मंजा, अक्कुन होरमा मिलरअर की एम अक्कुन ख़ेख़ेल पूजा नना लगदम। प्राकृतिक अतख़ा गने ख़ेख़ेल पूजा नंजकन ते तुरंत को तुरंत धर्मेस और चाला आयो खुश मंदस और संगे संगे करम बाबस खुश मंदस और बहुत ही दव डहरे नू एका गे आशीर्वाद चिदस। इन्ना नम्है धरम ती पड़झूर, धरम ती उलझूर, धरम ती नन्ना डहरे ती ईदूर बहुत जादे रअनर। से ले नमा गे इन्ना सचमुच प्राकृतिक गही पुजारी आलत हिकदत, प्राकृतिक गही आलत हिकदत, धरम गही आलत हिकदत, धरती पुजारी हिकदत, चाला पुजारी हिकदत, तो नमा गे एकासे धरती आयोन खुश नन्ना रई, अन्ने नमा गे इन्ना अख़ना रई, और प्राकृतिक अतख़ा गने होरमर पूजा नन्ना गही कोशिश ननके, ताकि नम्है चाला आयो तुरंत को तुरंत आशीर्वाद चिओ। एम एकासे ननालदम अदिन ना। जय चाला आयो। जय चाला आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, ख़ेख़ेल पूजा नना लगदम। हे धरती आयो, ख़ेख़ेल पूजा नना लगदम। पुजार बाबस गही अगुवाई नू। पुजार बाबस गही अगुवाई नू। हे धरती आयो, शक्तिशाली आशीर्वाद चिके। हे धरती आयो, शक्तिशाली आशीर्वाद चिके। हे धरती आयो। हे धरती आयो। होरमम मिली जुली। होरमम मिली जुली। नामे चिआ लगदम। नामे चिआ लगदम। नामे चिअर सिंदरी चिआ लगदम। नामे चिअर सिंदरी चिआ लगदम। सात टिपा सिंदरी चिआ लगदम। सात टिपा सिंदरी चिआ लगदम। पत्थर के धरती आयो, ओ शक्तिशाली आशीर्वाद चिके। पत्थर के धरती आयो, आशीर्वाद चिके। पूँप चिआ लगदम। पूँप चिआ लगदम। हँसी खुशी प्रेम भाव चिके। हँसी खुशी प्रेम भाव चिके। हे धरती आयो, धरतिन ती अन्न धान चिके। हे धरती आयो, धरतिन ती अन्न धान चिके। तिख़िल चिआ लगदम, तिख़िल चिआ लगदम। तिख़िल चिआ लगदम, तिख़िल चिआ लगदम। काम धंधा ननोम अन्न धान चिके। काम धंधा ननोम अन्न धान चिके। हे धरती आयो। हे धरती आयो। ख़ेख़ेल पूजा ननर की। ख़ेख़ेल पूजा ननर की। शक्ति झंडन चाला आयो। शक्ति झंडन चाला आयो। चाली नू इजता लगदम। चाली नू इजता लगदम। बरय बरय चाला आयो। बरय चाला आयो। एम्है चाली नू बरय चाला आयो। चाली नू बरय चाला आयो। शक्ति झंडन ती उल्ला माख़ा रक्षा ननय। रक्षा ननय, सुरक्षा ननय। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। एल बरचा चाला आयो। जोर से पाड़ा, जोर से। ईद चोरिया चान्हो राँची की धरती नू पड़री। इसन एम इन्ना ई सुमन उराँव रई, ई धरम बेटी जो रई, ईद किरकी रहचा शक्ति खुटा मुड़मा, और एकासे चाला आयो इदिन धरम गुरुसिन बेद्दताचा। इन्ना बहुत आलर बअनर कि चितरंजन उराँव ऐसा रास्ता दिखाता है, ऐसा रास्ता दिखाता है। बहुत सारे आलर नेगेटिव और बहुत सारे आलर शिकायत निंदा नन्नर, लेकिन एन एन्देर हूँ मल नन्दन, बस ओन्टा एक माध्यम रअदन और बाकी चाला आयो दिम, धर्मेस दिम एंगन बेद्दतअनर। नीन छोटा सा तेंगा मइय्याँ, अदी के बाद नाम प्रार्थना कालते। कसे कसे बेद्दताचा गुरुसिन तेंगा तो। जय धर्म सरना। जय धर्म। एन जतरा खुट्टा पूजा नना केरकस काम बिफे उल्ला नू। होले दव लेखम पूजा पाठ नंजकम। तले असन एंगन चाला आयो बआ लक्की रई कि बेटी निंगा तो एन उपास चिओन 9 दिन गही बआ की। तो एन बाचन कि आयो एन पोल्लोन उपास नना। एंगन हर बिफे नीन एन्देर गे उपास गही सवाल नंदी बआ की। तो आयो बाचा कि बेटी, निंग्है एड़पा तो बहुत एड़ो बेड़ो रई बेटी, औंगे निंगा गे उपास चिएन, नीन उपास मा झुकदी बआ की बाचा। कत्था तेंगेन और एन चींख़म हेरेन। तो धरती आयो बाचा कि निंगा तो झोकनम पड़ारो बेटी, नीन बहुत जिद्दी नंदी बआ की। तो एन बाचन, पोल्लोन आयो एन उपास ननम पोल्लोन बआ की। तो चाला आयो बाचा, ठीक रई, नीन बाबस गही निंगा जरूरी रई बेटी बआ की। तो एन बाचन कि बाबस गही जरूरी रई, तो एन बाबसिन एकसन बेद्दोन बआ की। तो चाला आयो बाचा कि बेटी नीन अमदा सोचदी, नीन इसन पूजा ननय बेटी और कालय नीन गाड़ी नू ओक्कय बाचा। तो एन अन्नेम नंजन पूजा नंजन और एन गाड़ी नू ओक्कियन। तो एन तेंगा जियन सोचा लगेन कि एन बाबसिन बाचा आयो बेद्दा गे तो एन एकसन बेद्दोन। बअर की एंग्है जियन एन शांति उइयन और एड़पा बरआ लक्कन। एड़पा बरआ लक्कन तले आधा डहरे बरचकम और चाला आयो एंगन सवारी चिच्चा गाड़ी नू और गाड़ीन रोकताचा एंगन। रोकचकन गाड़ीन और आयो गुस्तान सवाल नना लक्की रअन कि हे आयो, नीन तो बआ लक्की रअदी अथी, एत्तय गाड़ीन ती, तो एन्देर गे एत्ता लक्की रअदी बआ की। तो चाला आयो बाचा, बेटी निंगा जतरा खुट्टा नू उपास चिआ लियन मा झुकचकी, सेल गुचे अक्कुन चितरंजन बाबा, धर्म गुरु बाबस गुसन गुचे नीन बआ की। तो एन बाचन एकसन बेद्दोन आयो आसिन एन एड़पा हर की नेरा बआ की। तो आयो बाचा कि हे बेटी गुचे नीन बाया साइड गुचे, एन आस गे एड़पा होओन और आस गे डहरे एदोन बआ की। तो एम अन्नेम आ साइड केरकम और गाड़ी नू ओक्कम और चइल केरकम किर्रर की और चौं। अस्तिकला सीधे मन बाबस गे एड़पा ओच्चा। अस्तिकला इत्तकम गाड़ीन ती और बाबस गे एड़पा कोरचकम एम। और अस्तिकला कोरचकम और बाबस गने भेंट घाट नंजकम। असन एंगन आयो बआ लक्की रई कि अक्कुन तो बाबस गुसन बरचकी बेटी, बाबस गही ख़ेक्खन ती निंगा उपास झोकना लग्गो बअर की। तो एन आयोन बाचन कि हे आयो एंगा उपास अम्बय चिअय नीन बआ की। तो आयो बाचा कि मला बेटी नीन उपास झोकय तबे निंगन एड़पा काला चिओन, मखले काला मा चिओन बआ की। तो एन बाबस ख़ेक्खन ती उपास झोकचन और आयो बाचा कि हे बेटी नीन इवंदा सोचआ अम्बय, निंग्है जिया कयन रअन बेटी, निंग्है एड़पा पल्ली नू रअय, टोंका नाल नू हुरमी गुसन निंग्है साथ चिओन बेटी एन बअर की बाचा धरती आयो। और एंगन उपास चिच्चा और एन बाबस गुस्ती उपास झोकचन और एम एड़पा बरचकम अस्तिकला। जय धर्मेस। तो ई लेखा चाला आयो और धर्मेस करम बाबस बेद्दता लक्करस कि सही रस्ता ने एदो, सही डहरे ने एदो अदिन तेंगा लक्करस और तेंगा लक्की रई चाला आयो धरती आयो। तो नमा गे बिल्कुल भी धरम बचबआ गे, नमा ख़ोंड़हान बचबआ गे, होरमत गे संगे संगे चलरोत। अक्कु होरमा में मिलजुल के ई पुजार बाबस रासी, पुजार बाबस गे अगुवाई नू और सारना एड़पा गे अगुवाई नू एम होरमा मिलजुल के अक्कुन प्रार्थना ननोम, है ना? तो जय चाला आयो। हे चाला आयो, हे धरती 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 आयो। पूजर बाबस गही अगुवाई नू। पूजर बाबस गही अगुवाई नू। तारंगा पादा गही धरती नू। तारंगा पादा गही धरती नू। भोटकी आयो गही एड़पा चाली नू। भोटकी आयो गही एड़पा चाली नू। हे चाला आयो, हे सधर्मे, हे करम बाबा, हे होरमम, करम शक्ति झंडा, इजतार की चाली नू, चाला गही शक्ति झंडा होरमम मिलजुल के पुजार बाबस गही अगुवाई नू झंडा इजता लगदम। उपवास झंडा, हे चाला आयो, सुमन उराँव गही 9 दिन गही उपवास झंडान चाली नू इजता लगदम और एड़पा नू करम शक्ति झंडान इजताचकम। एमा गे होरमम गे शक्तिशाली आशीर्वाद चिके, एम होरमम गे दव दव सोच घोख चिके, एम होरमम तरक्की उन्नति के रस्ता नू आगे परदोम, धर्म ननोम, करम ननोम और स्वयं नू, स्वयं नू, स्वयं नू महान अनुभव नना ओंगोम मन्ने आशीर्वाद चिके। जय धरती आयो। धरती आयोन गोड़ लग्गो होरमर। इजा होरमर। जय धरती आयो। जय धरती आयो। एम दोनों ख़ेक्खन, दोनों ख़ेक्खन, 10 उंगली, 10 उंगली, जोड़ार की, जोड़ार की, पुजार बाबस गही, पुजार बाबस गही, अगुवाई नू, अगुवाई नू, प्रार्थना लकरादम, प्रार्थना लकरादम, एम्है होरमर गही, एम्है होरमर गही, प्रार्थनान, प्रार्थनान, पत्तरके और, पत्तरके और, एमा गे होरमम गे, एमा गे होरमम गे, शक्तिशाली, शक्तिशाली, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, सुमन उराँव गे, सुमन उराँव गे, शक्तिशाली, शक्तिशाली, धर्म गही, धर्म गही, नलख नना गे, नलख नना गे, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, और, और, धर्म गही, धर्म गही, रस्ता नू, रस्ता नू, एको, एको, एकतो, एकतो, अन्ने, अन्ने, आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। जय सत धर्मेस। जय सत धर्मेस। जय धरम, जय धरम, जय चाला, जय चाला, जय करम बाबा, जय करम, हे सत धर्मे, हे सत धर्मे, नीनी, नीनी, ख़ेख़ेल, ख़ेख़ेल, बीड़ी, बीड़ी, बीनको, बीनको, चंदो, चंदो, मन्ने मार, मन्ने मार, सन्नी कोहा, सन्नी कोहा, जिया जंतु, जिया जंतु, एम मनवारिन, एम मनवारिन, सिरजन बिरजन, सिरजन बिरजन, ननर की, ननर की, पोसा, पोसा, परदा, परदा, लगदय, लगदय, हे सत धर्मे, हे सत धर्मे, एम इन्ना, एम इन्ना, तरंगा, तरंगा, नवा घर, नवा घर, पद्दा गही, पद्दा गही, धरती नू, धरती नू, पुजार बाबस गही, पुजार बाबस गही, अगुवाई नू, अगुवाई नू, घुटकी आयो गही, घुटकी आयो गही, एड़पा, एड़पा, चाली नू, चाली नू, सरना शक्ति झंडा, सरना शक्ति झंडा, करम शक्ति झंडा, करम शक्ति झंडा, इजता लगदम, इजता लगदम, हे चाला आयो, हे चाला आयो, सुमन खलखो गे, सुमन खलखो गे, दव ले से, दव ले से, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, क्रांति उराँव गे, क्रांति उराँव गे, दव ले से, दव ले से, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, इन्ना, इन्ना, उपास झंडा, उपास झंडा, होरमा मिलजुल के, होरमा मिलजुल के, इजता लगदम, इजता लगदम, इन्नन्ता, इन्नन्ता, ई दव बेड़ा नू, ई दव बेड़ा नू, जितना भी, जितना भी, साथ संगी चिआ लगनर, साथ संगी चिआ लगनर, होरमर गही, होरमर गही, जिया कायन, जिया कायन, दव ननके, दव ननके, होरमर गही, होरमर गही, विचारन, विचारन, दव ननके, दव ननके, होरमर गही, होरमर गही, सोचन, सोचन, दव ननके, दव ननके, ओन्ना मोख़ना, ओन्ना मोख़ना, रहन सहन, रहन सहन, अत्तना पुन्दना, अत्तना पुन्दना, उर्मी, उर्मी, महान बना गे, महान बना गे, महान बुद्धि, महान बुद्धि, चिके और, चिके एमन होरमारिन, एमन होरमारिन, स्वयं गही धर्म नू, स्वयं गही धर्म, स्थित रआ गे, स्थित रआ गे, स्थिर रआ गे, स्थिर रआ गे, मजबूत रआ गे, मजबूत रआ गे, चाला आयो, चाला आयो, शक्ति चिके, शक्ति चिके, करम बाबा, करम बाबा, शक्ति चिके, शक्ति चिके, शक्ति खुटा, शक्ति खुटा, शक्ति चिके, शक्ति चिके, हे चाला आयो, हे चाला आयो, झंडन ती, झंडन ती, उल्ला माख़ा, उल्ला माख़ा, एक ननके, एक ननके, सहाय ननके। सहाय ननके। जय सत धर्मे। जय सत धर्मे। जय चाला आयो। जय चाला आयो। एम होरमम मिलजुल के उपास तोड़ा लगदम। आशीर्वाद चिके। तो ई लेखा में अक्कुन उपास तोड़ाई नना लगदम। पुजार बाबस रअस आसिन बओन की बरा और इन माला ताजिया। तो ई नायगर पुजार बाबा गही अगुवाई नू अक्कुन माला तार के उपास तोड़ोम। तो नम्है चाला आयो धर्मेस इन्ना सचमुच उपास पियास चिअर की धर्म के डहरे नू और प्रेम के डहरे नू एका गे। जय चाला। जय चाला आयो। होरमाम एम हँसी खुशी उपास तोड़ा लगदम। होरमर गे आशीर्वाद चिके और शक्तिशाली नलख ननोर, एम अपन धरम ती मल भटकोर मन्ने आशीर्वाद चिके। जय चाला। सरना एड़पा धरमेसिन सरना एड़पा बरआ लगदम। होरमर पाड़ा जोर से हो। चाला आयो खुश मनो कालो। धरमेसिन सरना एड़पा बरआ लगदम। संदेश चिआ लगदन कि नम्है धरम गही नलख नन्ना केरका मन्ना। इन्द्री चिओय तो आधार गे परेशानी, तीखिल चिओय तो आधार गे परेशानी, मतलब इतना जादे रई कि हुरमी पद्दा नू नाम अलग-अलग तरीका से, अलग-अलग विधि से नन्दत, है ना? नन्दत का मा नन्दत? एंगन माखा ओन्टा फोन नंजका आस कि बिरसा दिम नामे रहचा, निम्है मल बअदन, बिरसा दिम नामे रहचा। आस बाचा चितरंजन उराँव, नीन सिंदरी एन्देर गे चिअदय। आदि बाद तीखिल एन्देर गे चिअदय। एम्है नू कमेंट। है ना, तो आय, कमेंट नंजका चास। एम्है नू बरी कभी कभी। हाँ, हाँ। तो एन ननोन एन्देरा। तीखिल चिओन तो गड़बड़ी, खेर चिअनर तो गड़बड़ी, सिंदरी चिअनर तो गड़बड़ी, दूधी चिअनर तो गड़बड़ी, झंडा इजतनर तो गड़बड़ी, मान इजतनर तो गड़बड़ी, क्रिस्तान कानर तो बन्नर तो गड़बड़ी, अना हिन्दू बजरंग बली गड़नर हो तो गड़बड़ी। तो ननोत तो नाम एन्देरा। कालोत एकसन। एन एकासे अगुवा एकासे ननोन एन। एन एकासे ननोन। से ले चाला आयो और करम बाबस एंगा गे प्राकृतिक ही अनुसार एका गे शक्ति चिच्चकी रअस। नेकन हूँ छुआछूत नन्ना मल्ला, नेकन घिरना मल्ला, नेकन हूँ नफरत नन्ना मल्ला, एका धरमन हूँ नन्ना मल्ला, और होरमारिन सहज भाव से धरम गही डहरे एदा गे आशीर्वाद चिच्चकी रअस। एन अदा अतख़न चलदन, अइय्या हूँ बहुत आलर बअनर कि चितरंजन उराँव अतख़न एन्देर गे चलदय, अतख़न अरखी एन्देर गे ओन्दर, सोड़ान मंडी एन्देर गे ओन्दर, सोड़ान चखना एन्देर गे मोख़दर, सखुआन एन्देर गे खंडदर। आय, ओन्टा धुवन चिअदन, ओन्टा मंतू उराँव नाम हिकदस, इतरा मेना, आस बाचस चितरंजन उराँव धुवन मल चिअना चाहिए, एन्देर गे मल चिअना चाहिए, तो चाला आयो गही ख़ेंसो हिको, तो धुवन हूँ मल चिओ, तो कुँड़ुख़त ननोत एन्देरा। संजरवा आप कार्रवाई कैसे बताओ? एन एकासे अगुवाई ननोन। मला नन्ना रई होरमारिन, काय मला ननोर जे। मला, मला, नाम इतना घटरकादत, नम्है खोपड़ी इतना हैंग मंजकी केरकी रई, धरम ती इतना विचलित मंजकी केरकादत, से ले इन्ना नम्है आलर इतना अच्छा धरमवंत रहते हुए भी क्रिस्तान ती एन्देर गे काला लगनर। रोकना ची मला चाला वालर गे, नमा होरमर गे रोकना ची मला। नम्है धरम नू अच्छा ख़क्खरो, शांति ख़क्खरो, सुख शांति ख़क्खरो, प्रेम से रओ, लड़ाई मल मनो, झगड़ा मल ख़क्खरो, मनो, नाद मुदा हुरमिन तरकुट नना गे शक्ति ख़क्खरो होले, एन्देर मनो, ओन्टा हूँ हिन्दू धरम तरा मल कालोर, ओन्टा हूँ मिशन तरा एन्देर मल कालोर, ओन्टा हूँ जोल्हा तरा मल कालोर, ओन्टा सत्संग तरा मल कालोर, ओन्टा हूँ अनाप सनाप तरा मल कालोर, होरमर चालन बरओर, चाला आयो गही शक्ति झंडा गड़ोर, इन्ना रोज एम गड़ा लगदन और रोज गड़ता गड़ता सिखबआ लगदन और जेतना सिखबअदन होरमर बरआ लगनर और होरमर गे एड़पा नू सुख शांति ख़क्खरआ लगी, से ले ओन्टा हूँ मल भटकरआ लगी रई। नीम अंदाज नंजकादर होतन। जब एन सेनन रहचकन, एन फौज रहचकन, एन सेनन रहचकन, एन जब सेनन रहचकन, एन 24 साल सर्विस नना गे बरचकन, है ना? तो जब एन यूट्यूब कमआ लगी रहचकन, अबरी एंगन बहुत जादे आलोचना मना लगिया, बहुत जादे शिकायत मना लगिया, कोनो एका पद्दन कादन अइय्यम लड़आ गे तैयार, झगड़ा नना गे तैयार, मारपीट नना गे तैयार, रोकआ गे तैयार। आप कष्ट मनी, लेकिन फिर भी हँसते रहो, हँसते रहो, गाते रहो, गाते रहो और प्रेम फैलाते रहो। जिसको आपके साथ में आना है आए, जिसको नहीं आना है ना आए। होरमन समटा, ओन्ना मोख़ना, नेखन छीत हूँ अम्बा नना, प्राकृतिक अनुसार चलरआ बअर की। इन्ना ओन्टा अक्कुन बढ़िया से भजन मनो, नेका गे निमा गे धरम आयो गर रअनर, इन्ना चाला आयो गही रूप नू रअनर, चाला धर्मेस गही रूप नू रअनर, ईर गही आशीर्वाद होरमर होके ओन्टा भजन के साथ साथ मना। अदी बाद नू एम हूँ, अदी गे अक्कुन गुमला तरा काना रई, तो एम हूँ ओन्टा भजन के बाद नू उरखोम, है ना? ताकि जय चाला आयो, जय चाला, जय चाला। ओन्टा भजन पाड़ा, जोर से। और जेका आशीर्वाद है, होके आशीर्वाद, हाँ, एक हटावा मिया, अतिम कटा दो, अतिम। हटावा मिया। हटा दो, हटा दो। जेका आशीर्वाद है, होरमा।